अखियुनि में लुड़क दर्द ऐं विछोड़ा जीअ खे झोरींदड़ हिकिड़ी यादि असांखे लिखी ॾियारियो माणी। ढोरो नारो शहर दड़े खां नौजवान लेखक मुकीम आरीसर पंहिंजे प्यारे दोस्त मुस्तफ़ा उमराणी जी यादि में पंहिंजा अहसास हिन तरह लिखे थो। हा राजा भाउ, कई कहाणियूं कई यादूं आहिनि जेके जीअ खे झोरे विझंदियूं आहिनि, पर सच पुछी जॾहिं साह खां प्यारा दिलरुबा दोस्त विछड़ी वञनि तॾहिं माण्हू जी ज़िंदगी में अंधेरो ई अंधेरो नज़र ईंदो आहे। हा, बिल्कुलु ईअं ई असांजो प्यारो अखियुनि ठार दिलरुबा दोस्त मुस्तफ़ा उमराणी जीअं अञा जवानी में पेर पातो हो, हुन सां गॾु घुमणु फिरणु कचहरियूं ट्रहक मज़ाक़ूं, अला छा त वक़्तु हुयो। का बि कल न हुई त असांजो प्यारो मुस्तफ़ा उमराणी ईअं असांखे अकेलो करे हलियो वेंदो। हा राजा भाउ, मुस्तफ़ा उमराणी असांजो महबूब माण्हू जंहिंसां प्यार ऐं मोहबत जा हज़ारे रिश्ता हुया। हू मुंहिंजो दोस्त न पर आउं पंहिंजो सॻो भाउ सम्झंदो हुयुसि। हुनजी मोहबत शफ़क़त, हुनजो अख़लाक़ प्यार विसारे केर बि नथो सघे। हा राजा भाउ, हुनखे थोरी दिलि जी तकलीफ़ थी हुई नमाज़ जे टाइम, ऐं असां हुनखे खणी अस्पताल पहुता हुयासीं। 28 तारीख़ 8 महीनो 2023 जो उहो अभागो ॾींहुं जंहिं असांखां असांजो प्यारो मुस्तफ़ा उमराणी खसे वरितो। अॼु न ओताकुन में था तालब तंवारीन, अॼु न ओताकुन में था तालब तंवारीन, आदेसी उथी विया मड़ियूं मुंहुं मारीन, जे जीअ खे जियारीन से लाहूती लॾे विया। हा राजा भाउ, उहे लाहूती लॾे विया जिन सां मोहबतूं हुयूं, घुमणु हुयो, फिरणु हुयो, खिलणु हुयो, ॻाल्हाइणु हुयो। कॾहिं कॾहिं माण्हू जे मुक़दर में ढेर सारा दर्द लिखी वेंदा आहिनि। असांजे प्यारे भाउ मुस्तफ़ा उमराणी जंहिंजी फैमिली में संदसि वालिद अॻे ई 2021 में उन्हनि खां विछड़ी वियो हुयो। अञा उनखे बि को घणो वक़्तु न थियो हुयो। 2 साल पहिरीं संदसि वालिद जो विछोड़ो, उन विछोड़े ई घर भातियुनि खे रुआरे हाल खां बेहाल बणाए छॾियो हो। अञा त उनजूं यादगिरियूं ई हुननि खे रुआरींदियूं रहियूं त वरी मथां प्यारे भाउ मुस्तफ़ा जो विछोड़ो। सच जे पुछी राजा भाउ, असांजे पूरे शहर जा उहे माण्हू पंहिंजा तोड़े परावा असांजे प्यारे भाउ मुस्तफ़ा उमराणी जे लाश मथां ज़ारो क़तार रोई रहिया हुआ। संदसि घर भाती, संदसि भाइर रहमतुल्लाह कासिम, संदसि पुटु, संदसि जीजल अमड़ जंहिंजो पिणु जी झुरी पियो हो, संदसि भेनरूं जिन खे हू ईद ते वञी वठी ईंदो हुयो पंहिंजे घर, उन्हनि खे हाणे ईद ते केरु छॾणु वेंदो। उहे अॼु बि संदसि राह निहारे रोई पवनि थियूं। संदसि जीजल अमड़ जेका रोई रोई हाल खां बेहाल थी वई आहे। तुंहिंजे अचण जा आसरा बि विया हलिया, ॼण ॾेह मां सभु ॾीअड़ा बि विया हलिया। तुंहिंजे अचण जा आसरा बि विया हलिया, ॼण ॾेह मां सभु ॾीअड़ा बि विया हलिया। हाणे दुनिया आहे ॿुसी थी वई, हिन जीअ जा जोगीड़ा बि विया हलिया। तुंहिंजो पतो कोई पियो नाहे अञा, मौसम मटी ऐं सीड़ा बि विया हलिया। हाणे अकेलाई जीअ झोरे पई, गॾिजी गुज़ारियल ॾींहड़ा बि विया हलिया। तुंहिंजे अचण जा आसरा बि विया हलिया, ॼण ॾेह मां सभु ॾीअड़ा बि विया हलिया। हा राजा भाउ, असांजो प्यारो मुस्तफ़ा अहिड़े पार वियो जितां को बि वापसि नाहे वरियो। मार पवई मौत तूं अणमुदाए तो आएं, मार पवई मौत तूं अणमुदाए तो आएं। घाई अहिड़ा घोट जिन जी वेल न हुई वञण जी,
असांजे प्यारे मुस्तफ़ा उमराणी जी अञा वञण जी वही बि कान हुई। मञूं था रब जो हुकुम हूंदो आहे, हर माण्हूअ खे ही जहान छॾिणो आहे। पर सच पुछी राजा भाउ, जवानी जा मौत घणनि जो जी झोरे विझंदा आहिनि। असांजो प्यारो मुस्तफ़ा उमराणी ढोरो नारो शहर जे जिन रोडनि ते हलंदो हुयो, यारनि ऐं दोस्तनि सां घुमंदो हुयो, पाण दर्ज़ीअ जो कमु कंदो हुयो। संदसि वालिद बि दर्ज़ी हुयो। उन माण्हू जी हिकु पंहिंजी संगत हुई। अॼु उहे सभई दोस्त उदास आहिनि, हुननि जूं ॻाल्हियूं सारे रोई पवनि था। हा राजा भाउ, चवंदा आहिनि जेको ठिकिरे ठहियो आहे हिकु ॾींहुं ज़रूरु टुटंदो। पर सच पुछी त के माण्हू जॾहिं वेंदा आहिनि तॾहिं ईअं ई महसूसु थींदो आहे ॼण पूरो शहर जो शहर, ॻोठ जो ॻोठ सुञो थी वियो हुजे। दमको आहियूं या न आहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। दमको आहियूं या न आहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। ही बुज़ुर्गियूं बादशाहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। ख़ाक थींदा ख़ाक में, ख़ाकान तोड़े खान सभु। ख़ाक थींदा ख़ाक में, ख़ाकान तोड़े खान सभु। ही ख़ुशियूं ही खानगाहूं, ख्वाबु आहे या ख़्याल। हे किलो आए हिते वेंदे हुते पिण हे किलो। हे किलो आए हिते वेंदे हुते पिण हे किलो। हिक ॿिए सां हम सलामियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। ही हुकुम ही हिकमतूं, ही ख़ौफ़ तोड़े हरफ़तूं। शुगल शादियूं शौक़ शायूं, ख्वाबु आहे या ख़्याल। ही नशा ही नाज़बू, ही नाज़कियूं ऐं नाज़ राज़। ही कजल ऐं कजकलाहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। ही जवानी यार जानी, ही जमियत ही जमाल। ही जवानी यार जानी, ही जमियत ही जमाल। ही बदन ते बिरह बाहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। आहे अहमद चए अमन जो आसरो अलाह वटि। ॿिया पनाहेरा ऐं पनाहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। दमको आहियूं या न आहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। हा राजा भाउ, मौलवी हाजी अहमद मल्हा केॾो न सच चयो आहे त दमको आहियूं या न आहियूं, ख्वाबु आहे या ख़्याल। बेशक असांखे हीअ दुनिया छॾणी आहे, को दम आहियूं कॾहिं कोन हूंदासीं। पर सच पुछी राजा भाउ, हाणे त बिल्कुलु अकेला थी विया आहियूं। दिलरबा दोस्त प्यारे भाउ मुस्तफ़ा उमराणी जी जुदाई जीअ खे झोरे विधो आहे। ये मुक़ीम आरीसर अॼु बि हुनखे सारे थो, राहूं निहारे थो त किथां थो असांजो प्यारो मुस्तफ़ा उमराणी अचे। पर मुस्तफ़ा उमराणी त अहिड़े पार वियो जितां को बि वापसि नाहे वरियो। बसि धणी दर दुआ आहे त रब पाक करे अलाह पाक असांजे प्यारे मुस्तफ़ा उमराणीअ खे जन्नतुल फिरदौस में जाइ अता फ़रमाए। संदसि घर भातियुनि खे, भेनरुनि खे, अमड़ खे, भाइरनि खे ऐं संदसि औलाद खे रब पाक सब्र जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। तुंहिंजे शहर मां चूंडिजी माण्हू भलोड़ वियो हलियो। तुंहिंजे शहर मां चूंडिजी माण्हू भलोड़ वियो हलियो। हाणे अची तूं छा कंदे